नाम नकल तमाशा वह चीज है जिसमें धर्म के चर्चा हो। आ गबर घिचोर नाटक में धर्म उहे समझे के चाहिए जे गबर घिचोर के मतारी कैसन दुख कही के रोबत वाली गाना में चौपाई में अब पूर्वी में जैसा लड़का होखे में मतारी के दुख होला जमुना दुख में मतारी के प्राण छूटी जाला से सब वर्णन करत पारी। एक बात दुनिया में बेटा वास्ते उपदेश बा जे गबर घिचोर के मतारी एगो आ बाप दूगो से बेटा पंच के कहला पर अपन प्राण देवे खातिर तैयार बारन। ईश्वर से विनय करत बारन कि हम अपना मतारी बाप के कोई सेवा ना करी। एक बात तो उनका मोह लेकिन आजकल के जे बेटा असल बा से कह देता जे पंच के बात ना मानो। अरे उनका तो खाली अपन प्राण के फिकर बा मतारी बाप के सेवा के तनिको फिकर नहीं। खैर छोड़िए सब आई देखा जाओ नाटक गोबर खींचो।
ई खटखट कैला से कोई काम न चली। जल्दी बतावा हमार बेटा कहाँ बा?
बेटा हमार चला परदेस काहे तू साहबा तारा एगो लइका भइल बा
ललित से तहरो बियाह भइल रहे ना महाराज मारो गाड़ी के बाजा बजा के कि न्योता न्योती के रे अरे ना बाबा ना तब कैसे तहर बेटा भइल बौला लेके जे हम कहतानी अच्छा सुनाओ राह में पवनी खलिहा जाली आ खोजत अइलन एगो पुचाली आ रुपया धइनी ले निकाली ले जस आपन खलिहा जाली सुना खाली ऐसे ही आलबल मत बोल बुझले अरे का कहे के का तहर मतलब अरे आए कैसे तहर बेटा हुई हमें बतइबे तब नु मानो ए बाबा जे कहतानी से सुन एक दिन हम रास्ता धइले जात आ ओन्ने से लड़कवा के मतलब में चलल आओ आ ओने बीच में हमरा से हम तो एक गलती कर दे आए अरे कैसे खाली गलती बात ना बोले रास्ता में गलती हो जाए तो सब बेटा हो जाए आए सुन कम सबूत बा ए बाबा लगत कि फिर तारा के सबूत देवे के पड़ी देवेगा बिना सबूत के मानो बे तरवा बैठ जाए हम सबूत दे देबा तनी अच्छा बैठक करी हां तो ठीक बाटे एकदम नियम कानून सब फैसला होई है ऐसे ना होई अरे राह में पवनी खलिहा जाली आ खोजत अइलन एगो पुचाली आ रुपया धइनी ले निकाली आ ले जसया अपन खलिहा ए गड़बड़ी हम तहरा से ममिला पूछनी हा त तू लगल हा गीत गावे अरे गीत नखी न गावनी हो बाबा हम अपन मिलवे न कहनी हो हमरा ना बुझाइल है ए बबुआ ना बुझाइल हो ना तरवा दू डे आगे आई हम बता देबो तनी अच्छा तू तक पढ़े पड़ी आया। अच्छा ठीक बा आइए आइए बोला बबुआ देख अब हां बोला एक दिन हम रास्ता धइले जात रहूं त रास्ता में हमरा के डोरा मिला डोरा? आने माने मानी बैग तो ओकरा में अपना रुपया पैसा धई आ कुछ दिन के बाद उ मानी बैग वाला अपन मानी बैग छीन गेल तो अपन मानी बैग ना ले गई हमारा से हमर रुपया ढुआ सब ए बौरा सही बात तोरा पहले तू कहला रे आय अब देख एह गरीब के रास्ता में कनियो एगो डोरा मिलल आ मनी बैग माने परस पैसा रखे वाला मनी बैग मिलल त एह गरीब ओह मनी बैग में अपन कुछ रुपया पैसा धइल तब फिर कुछ दिन के बाद उ मनी बैग वाला अपन मनी बैग छीन गइले तब खाली अपन मनी बैग ले दी है हो हैं कि हकर रुपया ढबुआ सहित लेके चल जाई ना रे बबुआ गबर की तो तू गड़बड़िया में जो ए बाबा हां हम कुछ कह अरे का कहबे रे कहे के बात से कहले बबुआ बाकी जाए के होई गड़बड़िए में हां सुनो सभासद असल कहूँ झूठ में लागी पाप सुनो सभासद असल कहूँ झूठ में लागी पाप माई बाबू छुटलन भैलन जाली वाला गड़बड़ी ले बेटा ले तो रे रुकी हमार बेटा बा ई गड़बड़िया कैसे लेके चले जान हो अरे मौकी ना तहार हरे बौरा लेके ई छोरो है हमार लेके हाय मौकी के नु बाजा बजा के लाई मारे ये छौड़ा के बाजा बजा के मारे मारे तो तू ये बताओ कि तू कतना दिन को बहरा से आई बा आई छौड़ा कतना दिन के भइल रे सुनी बतावा ताली हां 15 बरिस भइल परदेस औजे बीतल उमर के शेष बेटा लेके बहरा जाइब आ फिर ना घर में लाइब।
मैना के चोप में मुंह लगाओ। रवा बैठी हाँ रवा के सबूत देता है। अच्छा ते सबूत दे। हाँ सबूत दे बैठ। ते भाई ते सबूत दे। आगे बोलिए जाइए। गाछ लगवनी कोहरा के लत्तर गइल पछुआ गाछ लगवनी कोहरा के लत्तर गइल पछुआ फरल पड़ोसिया के छप्पर पर से हमारे अच्छा तू तो पढ़ा पड़ी आई है तू देखा अच्छा तो ठीक बा बढ़ जा तनी आइए बोला तो सुन अब हमरा कहूं से एगो कोहड़ा के खाला मिल गई और ओकरा हम अपन घरे लईली अगना में ला के रोप के सेवा सजन कैली तो ओकर लत्तर पसर हमर छप्पर से हाई पड़ोसिया के छप्पर पे चढ़ गए आ जाके एगो कोहरा फड़ गए तो उ कोहर में हमार मुंह बाबारा ए बाउरा सही बात बड़ा पहले ने कहला रे ए अब देख ये गरीब के कहियो रास्ता में एगो कोहरा के थाला में तई ओकरा के ला के अपना अगना में खूब बढ़िया से रोपल आ खूब ओकरा के सेवा सजम माने खाद पानी डालल त कुछ दिन के बाद एकर कोहरा के लत्तर पसरत एकर छप्पर से पड़ोसिया के छप्पर तक चल गए आ वो हवा जाके तो खूब सुंदर कोहरा फर गए तका है पड़ोसिया वो अपन छप्परवा के बदौलत फेकर कोहरवे तुली ना एकर धान देकर कोहरा रे बबुआ गबर भी तो तू गली में जो गली में जो ए बाबा हां अब कुछ कहो अरे के बात से कहले बच्चा बाकी काय कहो गली में के सब कालन बाबू असल सुनु पंच दे कान सब कालन बाबू असल सुनु पंच दे कान हमके जी कैसे बोली मालक अतुल नगर हमके जी कैसे बोली मालक अतुल नगर हमार बेटा हो लेकर चल जाए कहतानी गरम पानी खौला खौला के मारम तोहरे क्या कर मजाल मारे के तहर बबुआ के बाहु खा ली मारा मुक्का जे पताले खा दे कोई नहीं मारे तो तेरे मेरे को हमरा पलाल के होता ली लाल पियर होखी ना खुदे के रवा खून खा के देता रे खुदे के रवा हिट खा के देता रे हमार मुंह में हमरा से कुछ ले नहीं के नाक चुआ बोलू ना त मारा मुक्का दे अरे सही नाक चुआ बोले मारी की पूछते नहीं आ तू केकरा से पूछ के ई सब कइले बा कनी हेने आव तोरो से कुछ पूछे के बा आ सुना आई सही में तहरा गड़बड़िया साथे कुछ बाटे कि झूठो के इतना लल फल बंधले बा ए बाबूजी जब रवा पूछा तारी तो हम कहता पहले गड़बड़ी बाड़े ना सब जानता संझिया बिहानिया रोज आवत है बाबूजी तू पहाड़ियों में आवत होई होई मक्की मानत ना
कौनो सबूत बा बैठी हम सबूत देख ली बैठी केहू बैठे बैठी ठीक बा बैठाओ भाई बाकी के सबूत दे घर में रही दूधी तोई से केहू जोरन दिहले के थार घर में रही दूधी तोई से केहू जोरन दिहले के थार का पंचायत हो हम झूमर ना कभी है बाबूजी ना बुझाइला तो ठीक है तू देखने आई अरे हेनी आई ना हेनी आई ना तनी बनी है ना ए बाबूजी दुई से दूधवा अपन देहिया के मुकर्रर करता बाकी जो रनमा कहे में तनी लाज लगता जो रनमा हिनके नो पतिनमा हा केहू के घर में 2 सेर 4 सेर दूध धइल बा तो वो ओकरा के खूब बढ़िया से अमटलस पकवलस आ टोला परोस से तनिए सा जोरन ला के ओहमे लगा त कहू टोला परोस वाला तनिए सा जोरनवा के बदल एकर सौसे करनवे ले ली एकर दूध एकर जेकर दूध देकर घिउ काहे नहीं बाबूजी हतनी सुन जो रनमा खाते हमार बबुआ पे दावा कइले बाबू रे बबुआ खबर के तो तू मतरिया क्या कर रे क्या बे खाता ये कहे के बात से कहले बबुआ बाकी जाए के होई मतरिया में साच बात कहनी मैया से हमरे मन मान साच बात कहनी मैया से हमरे मन मान छुट्टो झंझट लागल बा सुनु पंच सज्ञान क्या करी बोले तू बेटा ले दो पैसे लेना रउआ जल्दी है पंचायत करावे कि हमने सभी में खुड़ा खुड़ी कर दी तो हम का करी हो जेकर हक बा तेकरा के हम सबूत कर देनी भूत कर देनी हां जाओ बे बड़का आई बड़ा आई थे ए बाबा तनिए ने रउआ से कुछ बतिया के भाई ने ना जे कहे के बाबा बुआ से वरिया से कह उठ बैठ के ममिला ना होखी लोगों बात देखिए तो कहिए कि बाबा बेईमान हव ए बाबा अरे केहू कुछ ना करे या जितना बैठल वाला सब बेईमान है तूने पाली ना का हो जाओ अच्छा तो ठीक बा तू देख के मामला हल बबुआ आइए तनी सब बढ़ावे पड़ी हो बबुआ सावन अब बोला बबुआ कहतानी बाबू हाँ। ए बाबा सर कहतानी कि कह सुन के बाबा के हमरा तरफ रखवा देते तो हम रउआ के कहा हो गए बड़ी आज ले है बाबा के रुपया के लोभ ना भई त तहार है तू को दुरुपवाली सही बाबा के दी जाके बा हो दू को ना टानी अरे हमारा तू बता कहा तू सही कहा चार सही कहा बाकी रुपया के और ताके वाला है बाबा के जिम ना हवन हा ए बाबा 2 रुपया ना कहनी हो 2000 कहनी हो 2000 ता कहला हो 2000 बा 2000 कहला हो 2000 ए बाबू सुना
2000 को कहा हाँ बाबा तू बता नहीं के हो अरे लड़का बात हो गई बाबा 500 के 4 में 4 तो 500 में दे ठीक मोबिला में खबर आए कि हम अपना सब हो गई ये बबुआ सब ए बाबा कहीं नहीं आए ना आए काहे के बात सवनिए से कहा बबुआ खबर के मोबिला ना होखी अरे कहता नहीं दूधे कहने आई रघुआ से एगो गिटरिया बात पति आई आई का हो जाई जाओ ठीक बा ये आये तुई ए साहब हो गलो का बाकी तू तो जानते बाड़ा बबुआ कि हम कितना फट्टा की खाना बिना भोजन भइले स्नान ना होखेला बबुआ हाँ कहता नहीं ना हमार छोरा के कहीं के सुनी के हमरा में रखवा दे रघुआ के हम 5000 रुपए लेके हर ऐसा लोग ही आदमी से हमारा दुख हो जाला रे बबुआ हैं आज लही बाबा के रुपया के लोग ना भई त हई बुढ़ारी में तहर कतको रुपया से बाबा के दिन जाके ना हो 500 कहानी है बात करा कहा 5000 कहा लाखी कहा बाकी रुपया का ताके वाला बाबा के दिन ना हमन हा 5000 कहतानी जी 5000 कहनी है 5000 ही कहला हां ठीक बा बबुआ हमारा कमेंट सुनाई दे रहा है बबुआ सुनल बबुआ बैठा के देखा आता है जैसे कि बबुआ देखो अरे रुपया पैसा कोनो चीज बा ना ना अरे त हाथ कमाइल बा आज बाटे कौन नहीं थे लेकिन बबुआ हमरा घर से तहरा घर से बब्बे दादा के बेरा से नियारा चलल आ रहा तो ओकरा निभाए के बाकी ना सुन मामला में खबर आए के ना हो बबुआ गड़बड़ी सरबरी कादो पे डाले दे तू मामला में एकदम मत खबर बबुआ आ सुन कितना कहला हो 5000 कहनी है 5000 हो कौन सब की काय को है 10 को होई 10 को कौन सब हां ठीक बा बबुआ खबरा मत एकदम मत खबरा गलिबो ए गलिबो अरे तहर मामला फेर से देखाई हमार मामला फिर से दिखाए हां पहले का दिखाए रहे बाबूजी अरे वो तन ऊपर देखाई रहे अब जैसे कि बाबूजी हमरा पाले रुपया पैसा नहीं थे बाबूजी का सुन के बबुआ के हमरा में रखवा देती हम लोग के सेवा सजग कर देती है बाबूजी हम लोग के सेवा सजग कर देती है बाबूजी ओदर से बेटा ए
की परी तारा कुबुल बा कुबुल बा कुबुल बा कुबुल बा कुबुल बा तू हो हां बाबा कुबुल बा ठीक बा सुन आए क्या हो जल्लाद के बुलावा ए बाबा आए हम कुछ कह अरे अब का कहबे रे कहले के कहे के बात कहले जल्लाद फर के बारे ईसन लिखल करम में विधाता ईसन लिखल करम में विधाता सुंदर नरतार विमल पाइक सुंदर नरतार विमल पाइक टूटल जगत से नाता ऐसन लिखल करम में विधाता हित मीन केहू पावन आवत हित मीन केहू पावन आवत बैरी भइलत पितु माता लिखल करम में विधाता ऐसन लिखल करम में विधाता सभा मध्यवध ओठात बारी सभा मध्यवध ओठात बारी सुनहु राम सुख दाता लिखल करम में विधाता पर उपहास भइल छोड़ के पर उपहास भइल छोड़ के एको ना भिखारी से कहाता लिखल करम में विधाता ऐसन लिखल करम में विधाता ऐसन लिखल करम में विधाता अरे बबुआ अरे सूत रे सूत तनी दूर रहना रे अरे बाप भाई देखो तो हाँ एगो ई हो जाई